अरे कलुआ, तैं तो टट्टी आए रहे रे, अउ ए रेलगाड़ी के पटरी में सूत के तैं का करत हच? तैं मत जान खरखेसवा, मत जान, मोला ना बहुत तकलीफ हो गे जिंदगी में, मैं मरना चाहत हूँ। अबे कलुआ, मजाक मत कर, सही मर जाबे, रेलगाड़ी आही तो। अरे खरखेसवा, थोकिन पहिली मोर ऊपर ले हवाई जहाज ह तो नहक गे, तो मरेंव नहीं, तो रेलगाड़ी आही तो का मरिहंव? वइसे का दुख पड़ गे हे तोला? मोर आइटम बम ह ना फूट गे। मतलब ना, मोर आइटम ह मोला धोखा दे दिस अउ मोर से ब्रेकअप कर लिस। त मुसवा दवाई खा के मर जाते, ए रेल के पटरी में आए के का जरूरत हे? जानत हच, ए रेल के पटरी में मरबे ना, त पोटा लादा तोर एक हो जाही। बड़ा मरइया हच, चल उठ बे। बड़ा आइटम ह ब्रेकअप कर लिस कहत हच। तैं काबर पीछू लग गेस खरखेसवा, तैं जा ना घर। मरइया तको ला तुमन ना चैन से मरे नहीं देवा। मतलब तैं ह ओ चार दिन के मिले टूरी के चक्कर म तैं अपन दोस्त यार दाई ददा मन ला भुला जाबे। पटरी ह कइसे बाजत हे रे, हुद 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 हुद। रेलगाड़ी हर आवत हे, त नी बाजही पटरी ह। लगत हे रेलगाड़ी ह नजदीकेच म आ गे रे कलुआ, उड़बे त उड़ जा जल्दी। मैं नइ उड़ सकंव, नइ उड़ सकंव, मरबेच करहूं। मैं ह रेमटी के बगैर जिंदा नइ रह सकंव। जानत हच के नहीं, ओकर एक बित्ता के रेमट फेंकात रहिथे, तभो तैं ओकर पीछू लगे हच। तभो चल जाही। जानत हच कि नहीं, ओह गुड़ाखुर तको घसथे, तभो चल जाही। राजश्री गुटखा तको खाथे, तभो चल जाही रे खरखेसवा, मैं ओकर बगैर नइ जिए सकंव। चल त फिर, तोर दोस्त के वादा हे, मैं तोला रेमटी करा मिला दे हंव, लेकिन तैं मत मर। फिर तैं सही बोलत हस कि झूठ बोलत हस, मरय मत कहिके? मैं सित्तो म कहत हंव, झूठ नइ बोलत हंव, लेकिन सबसे पहिली ओकर तोला कारनामा देखाहंव। काबर के जेन रेमटी के तैं एतेक मन गुणगान करत हस ना, ओह तोर लाइक हवय कि नहीं, तेला तो पहिली देख ले। नहीं, नहीं, मैं मान ही नहीं सकंव, ओकर म थोड़को बुराई नहीं हे, दुनिया ला बोलन दे ना। चल तो फिर ओकर कारनामा तोला सामने से ही देखाहंव। तैं बिल्कुल सही कहत हस, मैं आंखी में देखिहंव तभे मानिहंव, नहीं तो नहीं मानंव। काय होगे काकी, काबर तुंहर मुंह ह एतेक पन उंदरियाए दिखत हे? का बतावंव बहुरिया, का गोठ ल गोठियावंव वइसे लगथे। जानत नइ हस बहुरिया, बडबडही किसम के एक झिन हमर मोहल्ला म रेमटी टूरी हे तेला। वही टूरी के चक्कर म बहुरिया, चार दिन होगे मोर कलुआ खाए पिए बर छोड़ दिए हे, अउ आज पता नहीं दिन भर कहाँ हे तेन। ए ददा, सही काकी? हाँ बहुरिया, हाँ। का देख के ओकर पीछू पड़े हे काकी कलुआ, समझ म नइ आय, न वो टूरी के गत के न गरहन के। मोला अति मया हे दाई, रेमटी करा मोला अति मया हे, अइसे कथे। त खोजता नहीं काकी, कलुआ ह कति गए हे तेला? भेजे हंव ओकर संगी खरखेसवा ला खोजे बर। आजकल के लइकन मन ला कोन समझाय काकी, समझ म नइ आय, कइसे समझाहा? जानत त हा, वो टूरी ह पूरा मोहल्ला का हला के रखे हे, ओकर सोग कोई नइ लागय। तेकर चक्कर म हमर कलुआ ह पड़े हे। ए, ये दे तो कलुआ मन आगे काकी। कहाँ गए रहे सोना, कहाँ गए रहे मोर हीरा, अइसा मत पदरिया रे। जानथस काकी, ये कहाँ रहिस तेला? रेलगाड़ी के पटरी में जाके सुते रहिस, मरहूं कहिके। अभी मैं नहीं पहुंचे रहितेंव, तो कलंक हो जाय रहितिस, कलंक। काबर अइसहा करत हस बाबू, काबर अइसहा करत हस? ओ छुछमुही टूरी के चक्कर में अइसहा मत कर गा। छुछमुही मत कह ना दाई, वो तोर बहू हे, वो बहू। अइसे छुछमुही कहि कहि के तो ओकर बेइज्जती करत हस। देखा कलुआ, तुंहर दाई सही कहत हे जी, वो टूरी के चक्कर में मत पड़ा, वो बहुत लनफनहीन हे। नी तो बाद में तुहू मन ला पछताए बर लाग जाही। फिर मैं का करूं भौजी, मैं तो ओकर से बिक्कट मया करथों, जेती देखथों तेती ओकरे सकल सूरत ह झलकत रहिथे। नहीं रे खरखेसवा, तोला एतेक पन भौजी, काकी, मैं समझात हों, तेमा समझ नहीं आते तोला रे। तैं चुप न बे, तोर लंग तो एको जने पटई नहीं, मोर लंग एक जने पट गए, तेमा तैं जलन मरत हस। मैं का जलन मरिहूं बे, देखबे न खाक सुंदर हवय, ऐश्वर्या राय कस दिखत हे। मी नहीं जानो, मी नहीं जानो, अभी ओ टुरी ह तोर लंग ब्रेकअप ले लिए हे, अई मौका हे ओला भुलाए के। मैं तो कहथों तैं भुला जा। हाँ, सही तो कहत हे बेटा, भुला जा ओला, अई मौका हे भुलाए के। तुंहला तो कलुआ एक से एक लड़की मिल जाही जी, तू कहाँ ओ रेमटी के चक्कर में लगे हा, तू एतका अच्छा लइका हवा। तू सही कहत हव भौजी, मोला अउ आने लड़की मिल जाही जी। हव जी, हव, मिल जाही, मोर बात ला माना। ठीक हे भौजी, तू कहत हव ना, तो जावा मैं वो टूरी ला भुला गेंव। अब के बाद ओकर बारे में मैं सोचा तक के नहीं। अउ तुमन सब मोला जैसा कहिहा, वैसे ही करिहा। अउ संगी हो, आपो मन ऐसा पंछडहा मया के चक्कर में मत पड़िहा, पहली जांच पड़ताल कर लहा कि टूरी कैसा हे तेला। नहीं तो आइटम बम ला विस्फोट होए में देरी नहीं लगे। तो आप ला मोर बात तो समझ में आ गइस होही। हव कलुआ भाई, हव, तोर बात ला सब कोनो समझ गे, उमन ऐसा गलती नहीं करे।